जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं दिव्या यादव, मोर चैनल जेकर नाम है दिव्या द्वारिका यादव में आप मन के बहुत बहुत स्वागत है। उम्मीद करत हूँ कि आप मन बहुत ही अच्छा हो संगवारी हो। तो कैसे हव आप मन ह, कमेंट्स करके मोला ज़रूर बताहू। तो आप मन मोला कमेंट्स करके बताहू कि कौन सा टॉपिक में ब्लॉग वीडियो बनाना है, ओकर वजह से मैं अपन ब्लॉग वीडियो ला अभी नहीं डाले हूँ, ताकि मैं आप मन के इच्छा से ब्लॉग वीडियो बनाऊँ। तो जल्दी कमेंट्स करके बताहू कि कौन सा टॉपिक में मोला ब्लॉग वीडियो बनाना है, ठीक है। तो अभी तो ब्लॉग वीडियो नहीं डाले हूँ मैं हा, तो आप मन ला ब्लॉग वीडियो नहीं डाले हूँ तो एक शायरी सुना देता हूँ, ठीक है। वो शायरी कैसे लगी मोला कमेंट्स करके ज़रूर बताहू। चलो, मैं एक ठन शायरी सुनात हूँ आप मन ला। अपने सपनों और ख्वाहिशों को जान तो सही, अपने सपनों और ख्वाहिशों को जान तो सही, अपनी काबिलियत को पहचान तो सही, अपनी काबिलियत को पहचान तो सही। अरे रास्ते खुद ब खुद खुल जाएंगे, अरे रास्ते खुद ब खुद खुल जाएंगे, तो कुछ करने की ठान तो सही। तो संगवारी हो, कैसे लगिस हे मोर शायरी, जरूर बताहू आप मन ह, अउ कमेंट्स करके जल्दी बताहू कि ब्लॉग वीडियो कौन सा टॉपिक में बनाना है। धन्यवाद।